नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बहुत ही सुंदर एक ज्ञान रूपी बात सुणावों। आज री अपनी बात है कि कोई अगर आपस रे में लड़ जावे, बोल जावे, तो तीजे मिनख ने हेलो करो, जणो वो आपस रे में फैसलो करा दे, समझौतो करा दे, कहीं नहीं तो वो लड़ाई करता वे तो वोने आपस में छोड़ावे तो खरी। और उण तीजोड़े आदमी नी हलटे तो गांव रा चार मिनखों ने हेलो करो, पांच मिनखों ने हेलो करो, तो वे उण दो लड़ाई करने वाला दो आदमी वे और वोर दोनों री बात हुण वोर समझौतो करा दे। जे वे पंच लोग अगर समझौतो नी करा सके तो कोर्ट कचेड़ी में जावे, उठे समझौतो हो जावे। और उठे गयो ही अगर सही समझौतो नी वे तो भगवान वोरो समझौतो बिल्कुल सही करे। पर भगवान रे समझौते रे वास्ते धैर्य धारण करनो पड़े, मौन धारण करनो पड़े। भगवान रे आगे तो बस हाथ जोड़ने बैठा रहो, प्रभु, ओ न्याय आप रे भरोसे है, एन आपने ओ न्याय सही करनो। तो अंत रे मो भगवान ओ न्याय बिल्कुल सही ही करेला। और भगवान संत रूप रे मांय धरती रे माथे अवतरित है, मगर सबों ने उण संत रूप रे मो भगवान अवतरित है, लेकिन सबों ने वोरी पहचान नहीं हो सके। और जिण जिण विरलों आ पहचान करी है, वोने इण बात रो पतो है कि संत और साहिब रे मो कछु अंतर नहीं है। देखो, एक अंत लोभी आदमी री बात है। गांव रे मो एक कोई अंत लोभी व्यक्ति रेवतो, जिने कने 100 बीघो रो खेत हो। अब 100 बीघो रे खेत रे मो खेती करने वास्ते कई मिनख चाहिए। 1 बीघे री खेती करने वास्ते कम कम एक मिनख तो चाहिए ही चाहिए। तो 100 बीघो री खेती करने वास्ते 100 मिनख चाहिए। तो वो गांव रे मो रेवणियो, वो लालची आदमी, अब खेत रे मो कोई मजदूरों कनु काम तो करावे, लेकिन वोने पैसो पूरो नी देवे। 5 रुपया मजूरी रो केन लगावे तो वोने 3 रुपया देन आंखों निकालन रवाने करे, डरान, के वो 3 रुपया लेना आवे तो ले ले, नी तो काले मत आजे। अब किने ही तो आप जण 2 रुपयों री जरूरत वे और किने ही मजदूरी करने री जरूरत वे, किने ही भारीकरो घर रे में मोटो वे, किने ही खर्चो माथे आयोड़ो वे, तो अचानक बा नौकरी छोड़न उठो जाए तो आप रे घर री आजीविका कीकर चलावे? तो वे आप जण बीजे ने बात करे तो लोग है जको उन्हें कहे नी, और राजा कने शिकायत करे तो वो काम माथे लगावे नी। तो कई मिनखों उठे रा एक राजा जो राजा रे कने शिकायत करने वास्ते गया। कई बार राजा रे कने शिकायत करी। राजा ने कहो, महाराज, आप रे गांव रे मो किसान है, जमींदार है, मारे हाथे बहुत बड़ो अन्याय करे। तो राजा वाने पूछे, भाई, थोरे हाथे अन्याय कीकर करे? कहो, महाराज, मारे हाथे अन्याय कीकर करे, मैं 5 रुपया केन लगावे मने, 3 रुपया देन फटा करे, और घणी आनाकानी करो तो रुपयो दे कोनी। तो राजा उण आप जणो व्यक्ति ने बुलावे और कहवे, रे भाई, गांव रे मजदूर रे हाथे तू अन्याय करे। कहो, महाराज, मजदूर कई, अगर वाने पूरी मजदूरी देवो तो पछे थोने कटू देवो? मैं आपने टैक्स भी तो देनो चाहूँ नी। आप हमके बार 5 रुपया वत्ता ले लीजो, कई मजदूरों रो होच करो, बोरो तो काम खेत रे में मजदूरी करने रो ही तो है। अब राजा ने आ बात करे, राजा ही, वो जो लोभी आदमी हो, उन्ना ही हवाया हा राजा। राजा ही बहुत बड़ा लोभी हा, और लोभ है नी, मिनख ने आप जणो केड़ो केड़ो काम करा दे, पाप करा दे, मिनख ने खुद ने ठा नी पड़े, क्योंकि ओ लोभ एक एड़ो ही तो है। पर आप जणो किने हाथे बुरो करो, वा चीज आप छुपावणे री कोशिश करो, एक दिन तो वा चीज बारे आवणी है। कहो, घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, तुरी छुपे नहीं बाघ उठायो, तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं बादल छायो। संसल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो। जोगी के बेस अनेक करो, पर करम छुपे नहीं, भभूत लगायो। कितनी बढ़िया बात लिखी है। घन घोर टकोर से मोर छुपे नहीं। यानी आभे रे मो घोर गाज खूब बादळ होया, एन जणो मोरियो भले कठे ही बैठो होयो, तो ये जको ने बोलणो पड़ी। और एक मोर बोल्यो, जणो आप जाणो कई दूर तक मोर बैठा हो, आवाज सुणी, वे भी है जको हाथे हाथे बोलणा शुरू हो जाई। और तुरी छुपे नहीं बाग उठायो, तुरी कह्यो है घोड़े ने। और जो घोड़ो है, दमदार घोड़ो है ना, अगर माथे सड़न बा बागडोर तोणी नी, जणो असली घोड़ो होयो तो वो दौड़नो शुरू हो जाए। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं। तारा घणा हारा वे तो इस चंद्रमा रे आगे तो तारा रो प्रकाश है जको कमजोर ही रही। हाँ, आपरी जगह माथे तो वे खूब है, लेकिन चंद्रमा तो चंद्रमा है और तारा तारा होया करे। सूरज छुपे नहीं बादल छाया, कितनी बादलों री ओट परी मिले तो ये आप जाणो सूरज ने वे नहीं छुपा सके। संसल नारी के नैण छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो। संसल नारी चतुर नारी हुई तो बा होमे जोवती ठा पड़ जाई, आ संसल है, चतुर है। और प्रीत छुपे नहीं, पूठ दिखायो, प्रीत के प्रेम ने। और अपूठो वे तो ही प्रेम वे तो ठा पड़ जावे, इन्हें वो अपने प्रति कितो प्रेम करे। जोगी के बेस अनेक करो, पर करम छुपे नहीं, भभूत लगायो। कितो ही केड़ा ही बेस कर दो, लेकिन कर्मों री मो जकी आ रेखा है नी, आ आप जाणो कोई चेंज नहीं कर सके। कर्मों रे मो लिखियोड़ी आप जाणो पूरी ज होई। तो राजा रे कने वे लोग कई बार शिकायत तो लेन जावे, फिर भी राजा उन लोभी आदमी रे माथे कार्रवाई नहीं करे। अब वे कार्रवाई करे कहूं, कार्रवाई करे जो ही नहीं है। राजा खुद लोभ रे मोय है तो कई कार्रवाई कर सके, राजा खुद लोभी है। अब यूं करते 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 उन गांव बारे एक कोई संत महात्मा हा, एक कोई साधु हा। महात्मा भगवान रा भगत, भगवान री तपस्या करे और ईश्वर माथे महात्मा रो पूरो भरोसो हो। अब वे गांव रा मिनकों मन में विचार देखियो भाई, आपे अड़ोस पड़ोस में बात करो तो यो अपने कहीं होंदो लागे नहीं। एन राजा कने अगर हमासार लेन जाओ, राजा ने कोई बात को फरियाद करो तो राजा अपने कोई बात री कार्रवाई करे नहीं। अब यूं करो, महात्मा है, महात्मा ने बात करो, किणी कहो महात्मा ने बात करो तो महात्मा कई कर दे। तो कोई सुनमुखो आदमी हो, कहो महात्मा री ताकत बारे किने दिखे कोनी। और महात्मा भगवान रो रूप होया करे, आप जान बात को केवो तो खरी। महात्मा कोई तलवार लेन या कोई डंडो लेन किने कोनी समझावे। अरे वे तो ऐसा शब्दों रा बाण मारे धकले ने, आप जाणो मगन कर दे और उन्हें शब्दों ही सुधार दे। वे है महात्मा। तो गांव रा 10-20 लोग भेळा हो परा महात्मा रे कने गया सत्संग करने वास्ते। एक दिन तो महात्मा रे कने सत्संग करी, महात्मा ने कई नहीं कहो। और दूसरे दिन भले गया, तीसरे दिन गया और महात्मा रे हैंदण होगी। एन एक दिन महात्मा पूछ्यो, भाई थोरे हेंगों रे कई काम काज है भाई? कहो महाराज, मोरे तो खेती बाड़ी रो काम काज है, बीजो तो मोरे कई काम काज है नहीं। तो खेती बाड़ी ठीक है? खेती बाड़ी ठीक है। तो घर रो खेत है कि हैंग दूसरे रे आगे करो? के गांव रे मो एक जमींदार है, मुन्ने आगे काम करो। एक लारे बैठे बैठे होले कोई धीमे धीमे स्वर में कोई बात करी, महात्मा कहो भाई, होले होले कई बात करे, मने हुणान करे कन। कहो महात्मा, हमें हुणायो कई बे? के तू कह दे, जो भी बात मन में है, वा तू थारे मने कह दे। कहो, केवूं कहूं, मैं जित्ता जणा हो, एणु तो कई 4-5 गुणा भले बैठा है उठे। एन अपने गांव रे मोटे जमींदार उन्हें आगे में खेती करो, नौकरी करो। मने जको पूरी मेहनत देख। महात्मा कहो, भाई थे किसान हो, थे मेहनत करो, थोने मेहनत पूरी दे क्यों नहीं? कारण, इनो कई कारण है, थोने मेहनत पूरी क्यों नहीं दे? कहो महाराज, मोरे लेणी हाथ में है कोनी, मोरे काम करनो हाथ में, मैं काम बजान करो, पण मेहनत मोरी पूरी को दे। तो थे मेहनत पूरी मोंगी कदी? कहो महाराज, मोंगी भी ही। पर देवण में इनकार करे। के इत्ता ही देऊं, अगर थोरे हला लेणा वे तो काले आजो मती। अब नी आवो तो मोरे टाबर भूख मर जावे, बीजो मोरे कने कईं धंधो नी। इण वास्ते मैं तो बहुत बड़ा हमें मजबूर होयोड़ा हूँ। जद महात्मा कह्यो तो गांव रे मों चार मिनखों ने बात करणी, कि मिनखों ने बात करी तो मिनखों ने वो जमींदार धारे कोनी, तो राजा ने बात करणी। राजा ने बात करो तो राजा मारी बात हुणे तो है, पर उणे माथे कार्रवाई कईं करे कोनी। जणो महात्मा वाने आश्वासन दियो, कह्यो, भाई देखो, राजा थोरी बात हुणे, उण बात माथे कोई कार्रवाई नी करे, तो मैं जरूर इण बात माथे कार्रवाई करूं और थोरी वा पगार पूरी नी दे। इण वास्ते मैं राजा ने और थोरे उण बांको टेडू जमींदार है, उण दोनों ने मार्ग लावणे री कोशिश करूं। और महात्मा ने धन्यवाद दिया। अन महात्मा कहे, जाओ, मैं 2 दिन रे मों थोरे जको वो बांको जमींदार है, टेडो जमींदार है, उणने और राजा ने दोनों ने सत्य रे मार्ग रो ज्ञान कराऊं और सत्य रे मार्ग माथे लान छोड़ूं। वाह भाई, वे गांव रा मिनख आपो आपरे घरे गया। अड़ने दूसरे दिन प्रभात हुई, अन महात्मा आपरे हाथ रे मों लीनी है तूंबी, अन तूंबी लेन छुटियो, लेन दे उण जमींदार रे घरे। और जमींदार महात्मा ने देख्या अन प्रणाम किया, आओ महात्मा आओ, हेठा बो, पाणी बीजो पियो, रसोई बीजी करो। अन महात्मा हेठा बैठा, पाणी बीजो पीनो, रसोई बीजी करी। अन महात्मा पूछियो, कीकर भाई भगत, कामकाज ठीक है? बढ़िया है महात्मा, आपरो आशीर्वाद, आपरी दया है। कह्यो, मारी तो दया है ज, और मारी तो दया सदैव हाथे ही है, दिन दूणो रात सौगुणी तरक्की करो भाई। पर बाकी तो आवक तो घणी है। कह्यो महाराज, बीजो तो ठीक है, तो आवक बीजी बढ़ावणी वे तो मने कह दीजे, मैं राजा रे दरबार में जाऊं। हाँ महाराज, बढ़ावणी तो है ही है। राजा रे दरबार में जाओ तो कईं करो, मैं राजा ने कहूँ, आपरी राजा सहायता कर देई। तो राजा सहायता करी तो मैं बिल्कुल सहायता लेवण ने तैयार हूँ। अब घणे आळे रे घणो चाहिए। अब राजा आपरे दरबार में बैठा और महात्मा उण जमींदार ने कहन गया कि आप काले दिन उगते ही राजा रे दरबार में आजो रा। ठीक है महाराज, मैं काल दिन उगते आ जाऊं। महात्मा सीधा राजा रे दरबार में गया, बातचीत करी। अन राजा ने कह्यो, राजन, थारे नगरी रे मों मिनख बहुत बड़ा दुखी है। कह्यो, महाराज, दुखी कठे है, खेती करे, खेती बाड़ी करे, आपरो धंधो करे, दुखी मैं तो कठे देख्या कोनी। देखो, खेती बाड़ी करे, धंधो करे, पण है मिनख कई दुखी, मने ठा है। अन आप राजा हो, आपरो फर्ज बणे के हर हफ्ते एक आदमी ने सुखी आप कर सको या नी कर सको। और एक महीने में कम कम चार पांच आदमियों ने आप सुखी कर सको। तो एड़ो नेम राखो नी, तो ये राजा, आप राजा होणे रो धर्म निभाबो करो, क्योंकि आप राजा हो, आपरी जनता है, जनता री सेवा करणे रो आपरो फर्ज बणे। तो महाराज, आप कहो है तो काले हूँ मैं वो नेम शुरू करूँ, पण मैं किण प्रकार हूँ सहायता करूँ? कि सहायता यूं करणी, आप आपरे सैनिकों ने भेजो, काले दिन उगते ही, अन सैनिकों रे होमे जको भी आदमी आवे नी, जणो समझ लेणो इण आदमी ने आज आपे न्याल कर दो। और उण आदमी ने आप न्याल कर दो, तो वो तो पासो आप जणो कदी अठे आवे कोनी, पछे भले अगले हफ्ते जाणो, भले होमे आवे, उणने न्याल करो। यूं करते करते पूरी नगरी रा लोग न्याल हो जाई और 7 दिन में एक आदमी न्याल थे कर सको, थोरे कईं फर्क पड़े कोनी। अड़ने दूसरो दिन, दिन उगो, अन राजा आपरे सैनिकों ने कहे, जाओ, अन दरबार हूँ बारे निकलते ही थोरे पहलो आदमी होमे आवे, उणने पकड़न दरबार में लियो। अब महात्मा रे तो बा बात है केवड़ी, उण अंत लोभी हो वो जमींदार, उणने वोके जमींदार ने। अन वो जमींदार महात्मा रे कहणे सीधो राजा रे दरबार में आवे और अड़ने राजा रा सैनिक उण दरबार हूँ बारे निकलिया। वे दरबार हूँ बारे निकलता, अन उण टेम रे मों होमे आप जणो उण जमींदार ने आवतो देख्यो। अन जमींदार पूछ्यो, सैनिकों रे दूर जाओ भाई? कह्यो, आज राजा रो आदेश है। राजा मने एक आदमी ने मंगायो, पहलो आदमी होमे आवे, उणने लेन आजो रा, मैं न्याल कर देऊं। जमींदार देख्यो रे, न्याल करे जणो तो पछे ओपे आज आवड़ा, अन राजा ओपे ने धन देई, अन ओपे नी है तो सैनिकों रे हाथे जाता रहो। तो सैनिकों ने कहे, तो भाई मैं थोरे भेळो हालण ने तैयार हूँ, अन मने ले जाओ, तो हालो। अब सैनिकों वण जमींदार ने पकड़्यो, एन दे राजा रे दरबार में। और राजा रे दरबार में गयो, राजा कह्यो रे मन में विचार देख्यो, वो तो जमींदार है, इनकने तो आगे ही पैसा घणा ही है, कोई बात री कमी नहीं है। गुरु महाराज ने कह्यो राजा, हे गुरु महाराज, तो ओ आदमी तो धनवान है, धनवान कहीं नहीं है। आपरो फर्ज बणे कि इने न्याल करणो, थे थोरे थोरे हिसाब हूं कहीं करो और इने न्याल कर दो। अब तो गुरु महाराज आप जाणो कोसवान पुरुष हा। राजा ने कह्यो, राजा, ओ अगर धनवान लागे तो आप यूं करो, इने केवो कि भाई थू शाम तक जिती भों रे मो चक्कर लगान आई नी, इती भों में वा जमीन थारी। तो इने आदमी ने लोभ घणो ही है, एन ओ है जको किती भों में चक्कर लगावे, जाणो तो इनो सपनो पूरो वे कोनी, पण थे भेजो देखो। तो राजा उण जमींदार ने कह्यो, भाई देखो मारी बात हो, अब थोने मैं न्याल करना चाहूँ, इण वास्ते सुबह आप है जको 8 बजते ही अठूं रवाने होणो दौड़नो, अठूं रवाने होणो दौड़नो, एन सोम रा दिन बदे नी, जड़ तक मारे कने जको पोळले में पासो पूगणो। और जिती भों में, जिती भों रे में आप फिरो, इती भों रे में वा जमीन है थोरी। वाह भाई, अड़ने तो 8 बजिया, एन जमींदार ने कह्यो, लो हमें दौड़ना शुरू हो जाओ। एन जमींदार आप जाणो खोळा खोया है, पगरिया लीना हाथों रे मो, एन उठूं दौड़ना शुरू होया है। एन दौड़तो, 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 8 रा 9 बजिया, 9 रा 10 बजिया, 10 रा 11 बजिया, 11 रा 12 बजिया, 12 बजिया, एन सेठ जी दुख इता दौड़ड़ा को अन काया होया। एन मन में विचार देख्यो रे, हमें यूं करो, अठूं पासा हाल जाओ, पण पासा हाल कई करो, अजे तो 4 घंटा ही हुया है, एन 12 घंटों रो दिन वे, तो 6 घंटा कम कम आप दौड़ जाओ, एन 6 घंटा आप पासा आ जाओ। देखो, जिती भों रे मो शुरुआत में दौड़ो, इती भों में पसे नी दौड़ीजे। धीमे धीमे ऊर्जा तो खत्म हुई, काया हो, प्यास लागी, भूख लागी। पर उण बात ने कहीं जाणियो कोनी। देखो, जिती भों में दौड़ो, इती भों में जमी अपनी हो जाई। एन पसे आपे जिंदगी भर आराम करो, लोग अपने आगे नौकरी करी, खूब नौकरी करी। तो 1 बजिया, 2 बजिया, 3 बजे तक भायो है जको आपरे लोभ रे खातर है जको दौड़तो ही रियो। वो कहे नी, लोभ रे खातर लोड में पड़्यो न वे तो रीस बात में गरियो। मैं तो छोड़ूं विसवा वीस, पण नहीं छोड़े जंगल रो रीस। वो रीस कुण हो? माया ही। गुरु सेलो मार्ग मार्ग जावता, एन हियाळे रो टेम हो ने एक कोई कोंबड़ियो नदी रे मो तिरतो तिरतो जावतो। एन महात्मा कह्यो रे सेला, नदी में कूदे कनी, कूद जको कोंबड़िये ने थू लेन आवरो। सेलो बोलियो, महाराज, पाणी ठाडो घणो है, मने तो डर लागे, मैं हूँ तो नदी रे मो कूदीजे कोनी। गुरु महाराज कह्यो तो थू मारे जको खड़ी होन पकड़, मैं कूदूं मो। गुरु महाराज उण पाणी रे मो कूद्या, जान घाली कोंबड़िये रे बाथ, वो कोंबड़ियो तो हो कोनी, वो तो रीसड़ो। तो करई तो रीसड़ो गुरु महाराज माथे, करई गुरु महाराज रीसड़े रे माथे। 10-15 मिनट हुया न सेले कह्यो, गुरु महाराज, कोंबड़ हाथ आई वे तो नितरणी थे जको क्यों पाणी रे मो संभू क्यों खाओ, थे बारे आवरा। जणो गुरु महाराज कह्यो, मैं तो अण ओ कोंबड़ है कोनी ना, रीसड़ो, रीसड़ो, मैं रीसड़े ने करई फटो कीनो, पण रीसड़ो मने को छोड़े नी। वा कोंबड़ है जकी माया रूपी कांबड़ है, और माया ने छोड़ने रो प्रयास करो, लेकिन माया नहीं छोड़े। तो वो है जको जमींदार दौड़तो दौड़तो 3 बजन ढूको, अजे के दिन माथे, अजे के दिन माथे। देखो, बराले रे मो, खेत रे मो काम करो, एन घणा हारा मिनख काम करता वे, पसे बे भाइयों गावे, जणो दन बराबर ऊपर आवे, जड़ तक काम वे न जड़ हो जावे। एन दन आप जणो ढाल ले मो नीसो डगियो रे बाद में पसे काम एड़ा ही वे, पसे वो खेत में ही गावे है नी, दिन जी खोसी डोर बोलो भाइयो, पसे वो तो दिन बद जावे। 3 बजे तक तो वो जमींदार दौड़तो गयो, दौड़तो गयो, पसे विचार देख्यो, हमें पासा अठूं मुड़ जाओ। हमें आंखों मीसन दौड़ो जको शाम तक दिन बद जड़ जाता रहो। पासो दौड़नो शुरू कियो, 4 बजे है, प्यास लागी, हमें दौड़ीजे नी, पग झल गया। 5 बजिया अंग कायो न कंक होयो, हमें तो होले होले बेजे, एन अड़ने जको दिन अस्त होणी टाइम आयो। 6 बजे दिन अस्त होणो, 5:30 बजे आप जणो थाक न मुंडे रे मो फेफी आई, एन धड़ाक दे तो जमींदार हेठो पड़ गयो। एन राजा रे दरबार हूँ आप जणो 2 मील छेटी रह गयो। अब वो पूग जावे जणो तो घणो ही हो हाथ रे मो धन संपत्ति, पण वो तो पूगणो तो क्यों हारे, हैं? लोभ तो एड़ी चीज है, लोभ आप जाणो, वो दिखे तो कईं कोनी, पण उणे मों डुबो दे। अब राजा रा सैनिक गया जो उठान लेन आया, एन वेदियों ने बुलाया, जांच कराई, कह्यो ने कईं होयो, कईं होयो। वेदियों जांच करन कह्यो, बीजो कईं कोई, दौड़िया घणो जको हास फूलिया है, एन पाणी री कमी है, थोड़ो पाणी पावो, ऊर्जा खत्म हुई, रोटी जिमाओ, बीजो कईं कोई। अब रोटी पाणी कराया, एन उण समय में महात्मा आप जाणो राजा ने कह्यो, राजन, आ ई हालत एक दिन आपरी हुई, आ ई हालत एक दिन आपरी हुई, क्योंकि आपरे मोई बहुत ज्यादा लोभ है। क्योंकि आप इतो लोभ करो, आज ओ लोभी आदमी है, आपरे कनूं ओ धन ले नी सक्यो, क्योंकि इने घणो सहीजतो। थोड़े आळो कदी भूख नी मरे और घणे आळो आप जाणो कदी धापे नी। अण देखियो जमी राजा री है जकी मैं हैंग ले लूं, पर हैंग जमी लेवणी बहुत बड़ी मुश्किल काम है। वो लालच रे कारण आप जाणो कईं उणे हाथ नी आयो। आ जिंदगी, आ जवानी यूं ही जाती रही। तो राजन, आप भी मनुष्य जन्म रे मों हो और आप एक राजा हो, प्रजा रे वास्ते आप एक भगवान हो। तो आप आपरी प्रजा रो पूरो ध्यान राखो और आपरी प्रजा री सहायता करो। दीन दुखी है, दुखी लोग है, वोरी सहायता करो। कोई लोभी वे, एन कोई है जको खातो पीतो घर रो वे तो उणी सहायता करने की जरूरत नहीं है, लेकिन कोई गरीब है, दीन दुखी है, उण मिनख री सेवा करो राजन, तो आपरे धरती माथे आणे रो ही परियाण है और राजा होणे रो ही परियाण है। राजा ने आ बात समझ में आई और 2-4 दिन जमींदार आप जाणो ठीक होया। जमींदार ने गुरु महाराज एड़ो ज्ञान बतायो, उण दिन बाद रे मों जमींदार कदे ही आपरे हाथे काम करने वाला लोगों ने दुख नी दियो, जितना रुपया होता उण हवाया दिया पर कम नी दिया। तो गुरु महाराज राजा ने एन उण जमींदार ने दोनों ने सीधा कर दिया। देखो, अड़ोस पड़ोस हुणता वे तो बोरे कनूं आप जाणो केवाड़ो, वे नी हुणे तो पांच मिनखों कनूं केवाड़ो, वे नी हुणे तो राजा कनूं, और कोई नी हुणे तो अंत रे मों भगवान तो भीरू जरूर है। तो गुरु महाराज सबों ने समझाया, एन गुरु महाराज रे कहणे सबों ने हालणो पड़्यो। अबे जको लोभी रो लोभ छूटो, एन राजा है जको रे मन रे मों नगरी रे प्रति दया उत्पन्न कर दी। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।